नाज़रीन, गडा वेझो पिपरी ॻोठ जो रवासी पोरियत पुरस्रार बीमारी में मुब्तला है। पोरियत अयाज़ लांघा जे जिस्म जे हेठें धड़ कम करण छॾे ॾिनो आहे। हुन बस वारनि खां इलाज में मदद जी अपील कई आहे। उन हवाले सां रिपोर्ट कयो आहे मंज़ूर सोलंगी। यूनियन काउंसिल पिपरी मुरीद ॻोठ जे रवासी 8 ॿारनि जे पीउ अयाज़ लांघा पुरस्रार बीमारी में मुब्तला थी वियो। पोरियत जे साॼे पासे जी जंग में तकलीफ़ थियण सबबि जिस्म जो हेठियों धड़ कम करण छॾे वियो, जंहिं सबबि रोज़गार करण खां बि लाचार थी वियो आहे। अयाज़ ॿुधाए थो त कराची ऐं लाड़काणे जी इस्पतालुनि में इलाज कराइण लाइ वियुमि, पर डॉक्टरनि इलाज लाइ 10 लाख रुपया घुरिया आहिनि। मां ग़रीब आहियां, बीमारी सबबि फाका कशी ते मजबूर थी वियो आहियां। ॾाढी बीमार 3 साल 4 थिया अथसि, ॾाढो तंग थिया आहियूं। भॼी भॼी बीठा आहियूं, कॾहिं मुलनि ॾे, कॾहिं डॉक्टरनि ॾे, कॾहिं काॾे 4 लखनि जी मां कर्ज़ियाणी थी वई आहियां। 2 ॾींहं कमाए थो, 4 ॾींहं घर वेठो आहे, कमाए वीचारो नथो सघे। डॉक्टर ईअं था चवनि त के था चवनि डॉक्टर त इलाजु थींदो, के था चवनि त 10 लखनि जे अंदाज़ में हिन जी ऑपरेशन थींदी। हुकूमत खां ईअं था चऊं त जीअं बच्चो ख़ुशि थी वञे न, असांखे इहा ज़रूरत त जीअं ख़ुशि थिए। टंग में सूर ॾाढो, एतिरो भॼियो आहे, कॾहिं कंपनी में काथे मज़दूरी कई आहे, टंग में ॾाढो सूर आहे। इस्पताल में वञा थो त चवनि 10 लाख रुपया मूंखे खपनि, इस्पताल में ऑपरेशन थींदी। आगा खान में वियो आहियां, जनरल इस्पताल जेकी आहे उन में वियो आहियां, ॾाढो भॻो आहे। मां लाड़काणे ते भॻो आहियां, डॉक्टर जेके बि आहिनि ॾाढो भॻो आहे। 4 साल थी विया सूर टंग में छॾे नथो। हुकूमत वारा हुआ त हुकूमत मुंहिंजी मदद कर। डंग में सूर अथसि, माना 10 लाख रुपया घुरिया अथनि इस्पताल वारनि। हिनखे ग़रीब मज़दूर आहे, माना कोई इलाजु माना नथा करे सघूं। नंढड़ा बच्चा अथसि, माना हुकूमत खे मदद कयो, हिनखे इलाजु करायो। हिन चयो त बीमारी सबबि बेरोज़गार थी वियो आहियां। ॿारनि जो झूलो हलाइण, मोचको कमु करण या रेहड़ी हलाइण जहिड़ी बि वसियत न आहे रही। हिननि वॾे वज़ीर मुराद अली शाह सिहत खाते ऐं सरहदी वारनि खां मदद करण जी अपील कई आहे। कैमरामैन अब्दुल लतीफ़ बुगियो सां मंज़ूर सोलंगी, आवाज़ TV गडा।